ना करियो अहंकार विलो को ना करियो अहंकार ना करियो अहंकार विलो को ना करियो अहंकार जिंदगानी दिन चार विलो को ना करियो ना करियो अहंकार विलो को ना करियो अहंकार मिट्टी चो बदल गई तेरी है दिलों पुला के झगड़े छेड़े दिलों पुला के झगड़े छेड़े कर ले सबनू प्यार ना करियो अहंकार बेलो को ना करियो तब जा क्या ओए मेरी सब तेरिया पटुआ तो कबरा आना ही यार ओए नमा नमा आया ओए कामड़िया माड़ा मोटा रो मरूगा ही नहीं वो तो गल ठीक है तुहाडी सरपंच साहब इह चौंकी जी जिहड़ा ही असर लगू तुहाडे नाल हाथ मिला के चलना ही पैना पर सरपंच साहब है बड़ा अड़ब वो आपां तां चोर आ यार वो तां तुहाडी गल ठीक आ पर हुण मैनू की हुक्मिया सरपंच साहब ओ जा जा जाके कह दे ओनू मैं तो पैर मिल लाऊंगा कल नू पक्का फिर हाँ हाँ इट वर्गा पक्का कई बार इट भी पिल्ली रह जाती है मेरी जुत्ती दे बराबर भी है नी इन्ना माण माड़ा हुंदा सरदार जी बंदा पैसे नाल नी अपने कर्मा नाल वड्डा छोटा हुंदा नाले हरेक बंदा अपने घर विच रोटी खांदा केड़ा कोई किसे दे घर मंगण जांदा जे ओहदा इन्ना ही आउंदा ना ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਪੱਕੀ ਰਹਿਣ ਲੱਗ ਜਾ ਉਹਦੇ ਘਰੇ ਜਨਾਬ ਮੈਂ ਤੁਹਾਂ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਹਾਕ ਮਾਰ ਲਈ ਦੋਨੋਂ ਪਾਰਟੀਆਂ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਨੇ ਦੋਨੋਂ ਪਾਰਟੀਆਂ 'ਚ ਰੌਲਾ ਕਾਹਦਾ ਉਹ ਜਨਾਬ ਪਿੰਡਾਂ ਪੁੰਡਾਂ 'ਚ ਰੌਲੇ ਕਾਹਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਦੋਨੋਂ ਭਾਈ ਨੇ ਰਾਤ ਕਿਤੇ ਪਾਣੀ ਦੀ ਵਾਰੀ ਸੀ ਦੋਨੋਂ ਆਪ ਲੜ ਪਏ ਅਤੇ ਦੋਨੋਂ ਸਿਰ ਪੜਵਾ ਬੈਠੇ ਇਹ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਕਿਵੇਂ ਨਿਬੇੜਨੀ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਉੱਦਾਂ ਹੀ ਨਿਬੇੜ ਦੂੰ ਉਹ ਨਹੀਂ ਜਨਾਬ ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਅਜੇ ਰਾਜੀਨਾਮਾ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦੇਣਾ ਔਰ ਨਾ ਹੈ ਕੋਈ ਪਰਚਾ ਦਾਇਰ ਕਰਨਾ ਪਰ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗਰੀਡ ਪਾਈ ਰੱਖੋ ਪਰ ਦੇਖ ਲਓ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਠੀਕ ਸਮਝਦੇ ਹੋ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਲੋਹਾ ਗਰਮ ਹੈ ਸੱਟ ਮਾਰ ਹੀ ਦਈਏ ਨਾ ਨਾ ਜਨਾਬ ਨਾ ਮੈਨੂੰ ਅਜੇ ਵਕਤ ਉੱਪਰ ਹੋਰ ਦੇਰ ਪਾਲਣ ਦਿਓ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਿਸੇ ਵੀ ਕੀਮਤ ਉੱਤੇ ਰਾਜੀਨਾਮਾ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦੇਣਾ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਚਾਹੁੰਦਾ ਉਹਨਾਂ ਜਿੰਨਾਂ ਦੇ ਉੱਪਰ और मेरे चलन मेरे मिट्टी चोए पैदा होया मिट्टी दी ठेरी है पैसे खातर वे क्यों दस सोच बदल गई तेरी है दिलों पुला के झगड़े छेड़े दिलों पुला ठीक है
ਤੇ ਜਨਾਬ ਕੀ ਬਣਾਇਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਉਹ ਬਣਾਉਣਾ ਕੀ ਸੀ ਚੱਕਰ ਮਰਵਾ ਮਰਵਾ ਕੇ ਕਮਲੇ ਕੀਤੇ ਪਏ ਨੇ ਵਧੀਆ ਉਹ ਜਨਾਬ ਇਹ ਲੋਕ ਹੈ ਇਸ ਲਾਇਕ ਪਰ ਕੱਲ ਫਿਰ ਕੋਈ ਆ ਗਿਆ ਤੁਹਾਡੇ ਪਿੰਡ ਦਾ ਸੰਤਾ ਸੁੰਤਾ ਜਿਹਾ ਉਹਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਉਹ ਸੰਤਾ ਕਿਤੇ ਉਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਉਹ ਗਿੱਠਾ ਜਿਹਾ ਭਾਰਾ ਜਿਹਾ ਆਹੋ ਆਹੋ ਉਹੀ ਬੜੀਆਂ ਫੜਾਈਆਂ ਮਾਰਦਾ ਸੀ ਅੱਛਾ ਮੈਂ ਤਾਂ ਟੱਕਰਦਾ ਉਸਨੂੰ ਬਣਿਆ ਫਿਰਦਾ ਵੱਡਾ ਕਾਮਰੇਡ ਜੇ ਕਹੋ ਤਾਂ ਹਾਂ ਹਾਂ ਨਾ ਹਾਂ ਰਾਹ ਵਿੱਚ ਪਏ ਹੋਏ ਰੋੜੇ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਭੈੜੇ ਲੱਗਦੇ ਆ ਤੁਸੀਂ ਐਂ ਕਹੋ ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਕੋਈ ਇਹੋ ਜਿਹਾ ਕਿਸ ਪਾ ਦਿਓ ਕਿ ਉਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਭਰ ਜਮਾਨਤ ਨੂੰ ਤਰਸੇ ਬਸ ਠੀਕ ਹੈ ਸਮਝੋ ਆਪਣੀ ਰੋਟੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੀ ਖਾਊਗਾ ਪਰ ਖਾਊਗਾ ਵਾਲਾ ਚ ਬਹਿ ਕੇ ਠੀਕ ਹੈ ਓਕੇ ਜੀ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਓਕੇ ਸਰਪੰਚ ਜੀ ਕੀ ਹੋਇਆ ਭਜਾਈ ਬੜਾ ਦਮ ਚੜਿਆ ਓਵੇ ਦਾ ਕੋਈ ਮਕਾਨ ਕੋਣ ਡਿੱਗ ਪਿਆ ਜਾਂ ਕੋਈ ਸੱਪ ਸੁੱਪ ਨਿਕਲ ਆਇਆ ਮਕਾਨ ਡਿੱਗ ਪੈਂਦਾ ਜਾਂ ਸੱਪ ਨਿਕਲ ਆਉਂਦਾ ਕੋਈ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੀ ਸਰਪੰਚ ਜੀ ਪਰ ਮੇਰੇ ਤੇ ਤਾਂ ਦੁੱਖਾਂ ਦਾ ਪਹਾੜ ਟੁੱਟ ਪਿਆ ਉਹ ਥਾਣੇਦਾਰ ਦੀਪੇ ਦੇ ਬਾਪੂ ਨੂੰ ਛੱਲੀਆਂ ਵਾਂਗੂ ਕੁੱਟਦਾ ਤੇ ਹੁਣ ਪਤਾ ਨਹੀਂ ਗੱਡੀ ਚ ਪਾ ਕੇ ਕਿੱਥੇ ਲੈ ਗਿਆ ਯਾ ਤਾਂ ਬਹੁਤ ਮਾੜਾ ਆਇਆ ਭਾਬੀ ਇਹੋ ਜਿਹਾ ਮਾੜਾ ਤੇ ਰੱਬ ਕਿਸੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨਾਲ ਵੀ ਨਾ ਕਰੇ ਓਏ ਦੇਖ ਭਾਬੀ ਬਈ ਥਾਣਦਾਰਾਂ ਨੂੰ ਐਵੇਂ ਤਾਂ ਚੱਕ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਕੋਈ ਗੱਲ ਤਾਂ ਹੋਈ ਹੋ ਗੱਲ ਗੁੱਲ ਤਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸਰਪੰਚ ਜੀ ਬਸ ਆਉਂਦੇ ਸਾਰੇ ਕੁੱਟਣ ਲੱਗ ਪਿਆ ਓਏ ਨਹੀਂ ਭਾਬੀ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੇਰੀ ਇਸ ਲਈ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਨਹੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਵਜ੍ਹਾ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਨਾਲੇ ਵੱਡੀ ਗੱਲ ਤਾਂ ਇਹ ਆ ਵੀ ਧੂੰ ਉੱਥੇ ਨਿਕਲਦਾ ਜਿੱਥੇ ਅੱਗ ਲੱਗੀ ਹੋਵੇ ਸਮਝੀ ਹੈ ਨਾ ਤੁਹਾਡਾ ਮਤਲਬ ਕਿ ਉਹ ਹਾਂ ਭਾਬੀ ਨਾਲੇ ਤੂੰ ਕਿਹੜਾ ਨੈਣੀ ਆ ਤਾਂ ਛੱਡ ਤੂੰ ਐਂ ਦੱਸ ਵੀ ਤੂੰ ਚਾਹੁੰਦੀ ਕੀ ਆ ਦੀਪੇ ਦਾ ਬਾਪੂ ਬਿਲਕੁਲ ਬੇਕਸੂਰ ਆ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਛੁਡਵਾ ਕੇ ਲਿਆਓ ਉਹ ਘਬਰਾ ਨਾ ਭਾਬੀ ਤੂੰ ਬਿਲਕੁਲ ਦਿਮਾਗ ਤੋਂ ਪਾਰ ਲਾ ਦੇ ਮੈਂ ਹੁਣੇ ਠਾਣੇ ਜਾਇਆ ਉਹਨਾਂ ਤੇ ਲੱਗਦਾ ਬਾਈ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਘਰੇ ਪਹੁੰਚ ਜੂ ਠੀਕ ਹੈ ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਠੀਕ ਹੈ ਧੰਨਵਾਦ ਸਰਪੰਚਾ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਕੰਮ ਦੀ ਗੱਲ ਦੱਸਾਂ ਦੱਸ ਮੈਂ ਕੱਲ ਲੈਣ ਗਈ ਸੀ ਭੱਠੀ ਵਾਸਤੇ ਪੱਤੇ ਅੱਛਾ ਵੇ ਸਰਪੰਚਾ ਉਹ ਜਗ੍ਹਾ ਦੇਖ ਕੇ ਤਾਂ ਮੇਰਾ ਮੂੰਹ ਚੱਡਿਆ ਰਹਿ ਗਿਆ ਦੂਰ ਦੂਰ ਤੱਕ ਪਈ ਆ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੀ ਸ਼ਾਮ ਲਾਟ ਤੇ ਮੇਰੇ ਮਨ ਚ ਫੁੱਟਣਾ ਪਿਆ ਵੀ ਕਿਉਂ ਨਾ ਇਹ ਗੱਲ ਜਾ ਕੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੇ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਦੱਸੋ ਵਾਹ ਮਿਲੋ ਉਹ ਮੈਂ ਤਾਂ ਸ਼ਾਮ ਲਾਟ ਬਾਰੇ ਕਦੇ ਸੋਚਿਆ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁਣ ਤਾਂ ਇਹਦਾ ਕੁਛ ਕਰਨਾ ਪਊ ਲੈ ਕਰਨਾ ਕੀ ਹੈ ਸਰਪੰਚਾ ਅੱਜ ਹੀ ਬੁਲਾ ਪਟਵਾਰੀ ਨੂੰ ਤੇ ਸ਼ਾਮ ਲਾਟ ਕਰਾ ਆਪਦੇ ਨਾਲ ਤੇ ਮੇਰੇ ਘਰ ਦੇ ਨਾਲ ਵਾਲਾ ਪਲਾਟ ਕਰਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਇਹ ਸੁੱਖ ਨਾਲ ਤੂੰ ਪਿੰਡ ਦਾ ਸਰਪੰਚ ਹੈ ਸਾਰੀ ਤਾਕਤ ਤੇਰੇ ਕੋਲ ਆ ਮਜਾਲ ਹੈ ਕੋਈ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਬੋਲ ਵੀ ਜਾਵੇ ਪਰ ਨਾਲੇ ਫਿਰ ਡੰਡੇ ਮੁਰਦਾ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਭੂਤ ਨੱਚਣ ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਆ ਮੈਨੂੰ ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਹੋਰ ਕੰਮ ਦੀ ਗੱਲ ਦੱਸਾਂ ਓਏ ਕਾਮਲੀਏ ਓਏ ਤੈਨੂੰ ਵੀ ਫਾਇਦਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਹੱਥ ਨੂੰ ਹੱਥ ਹੈ ਸਰਪੰਚਾ ਅੱਜ ਤੂੰ ਮੇਰੇ ਫਾਇਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚੇਗਾ ਤੇ ਕੱਲ ਨੂੰ ਮੈਂ ਤੇਰੇ ਫਾਇਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚੂਗੀ ਓਏ ਕਾਮਲੀ ਉਹੀ ਤਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿਣਾ ਵੀ ਤੂੰ ਮੇਰੇ ਕੰਮ ਕਰ ਬਾਈ ਸਭ ਕੁਝ ਜਾਣਦੀ ਆ ਫਿਰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਪਿੰਡ 'ਚ ਮੇਰਾ ਮਾਲ ਵੇਚਦੀ ਉਦੋਂ ਪਿੰਡ 'ਚ ਮੇਰਾ ਮਾਲ ਵੇਚ ਤੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਕਮਿਸ਼ਨ ਲੈ ਇਹ ਗੱਲ ਪੁੱਛਦੀ ਉਹ ਮੈਂ ਬੇਟਾ ਮੇਰੀ ਗਲਤੀ ਆ ਲੈ ਚਾਚੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ 18 ਲੀਟਰ ਸ਼ਰਾਬ ਆ ਧਿਆਨ ਨਾ ਵੇਚੀ ਵੇ ਤੂੰ ਕਿਉਂ ਮੋਕ ਮਾਰੀ ਜਾਂਦਾ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਰਦੀ ਤੁਰਦੀ ਦੁਨੀਆ ਵੇਚ ਰਿਹਾ ਇਹ ਸ਼ਰਾਬ ਕੀ ਚੀਜ਼ ਹੈ
नाले सरपंच साहब कहंदे सी कि अपनी कमीशन कट के ना सेर नु सारे पैसे अपड़दे कर दी। लै पिंड बज्जिया नहीं ते मंगते पहला आ गए। मैं केड़ा गड्डे च समान बन्नी बैठी हां। बे तू आपदे सरपंच नु कह दी सवेरे उठदे सार पाई पाई दा हिसाब कर दूं। हुण तू बग जा ते किसे नु बड़कना पवे। चंगा चाची मैं चलदा पर सेर नु आ जावीं। मैं क्या तू जा मैं बोणी ता करा। जे बिल्ली मार का पिया के सारा पिंड ना झुमण लाता तब मेनू मेलो कौन कहू। केड़ा आओ केड़ा सारी गल मेरे समझ आ गई। शेर के जवाड़े च हाथ पाने की कोशिश की है और तू चंगी तरह जानता है कि मैं उच्ची आवाज पसंद नहीं। हाँ बोल तू की कहना चाहना। अज तेरा सारा भेद खुल गया सरपंचा। मैं कुछ समझ आया नहीं और तू कहना की चाहना। जान बुझ के अनजान ना पर सरपंचा अज तक जिन्या भी वारदातें इस इलाके में हुई ने उन्हां सारियां दे विच तेरा तेरा ओ पौंकला बंद कर ओए। ओ तू जानदा तू की कह रहे हैं पर मैं कोई नंगा जड़ा पिंडा विच डके मरवांदा फिरा। ओए कम तक तेरे वर्गे नंग करदा तेरे वर्गे नंग समझया। ओ जिस खेती वाड़ी खेत नु खाण लग जावे उस खेता की बनू सरपंच। ओ चंगी चंगा ना तां दबा ले तो मार मार मुक्कियां तौलदा मणका तोड़ दूं तौलदा मणका समझया ना। ओए मैं ते चलिया जाना पर तुम्हीं इंतजाम करके रखी किसे वकील दा अपनी जमानत वास्ते। अच्छा ता तू मेरे खिलाफ पर्चा कटवाएगा हैं। ओ जा भाग जा भाग जा। पर्चा कटवाऊंगा मेरे पर खिलाफ इधर आया बड़ा जोना मोड़। ओए परचा ता की सरपंचा मैं ता तेनू उमर कैद कराउण दी कोशिश करांगा ते इक ठोके तेरे खिलाफ कचहरी च गवाही देवांगा। ओए पानी च रह गए ना मगर मछियां बैर नहीं पाईदा। जे चिंदी चाहना ना ता घरे जाके चुप चाप सौ जा समझया ना। ओए आ ता गया तू अपनी मर्जी नाल पर जाएगा मेरी मर्जी नाल वो भी चार बंदियां दे कंधियां चढ़ के। ओ मड़ियो ये की हो और दिखा दे हमें सवाल मेरे नाल भाजी पाउण दा। ना सरपंचा
मेरे ते रहम कर, मैनू माफ कर। मैं हुण पिंड वालियां नूं कोई भी गलत नशा बेच के बदबा नहीं लैना चाहुंदी। मैं तां हुण तैनूं भी यही सलाह देऊंगी कि नशियां दा काम छड्ड ते नेक कमाई कर। ओ जा मिलो जा, अपनियां मत्तां अपने कोल रख, मैनूं समझाउण दी कोई लोड़ नहीं। जाके पिंड वालियां नूं कह कि ओह आके मेरे कोल नशा ना मंगण, ना मरी जांदी आ। जा बांदर की जाने अदरक दा स्वाद। पहलवान की बने तेरा मीटिंग च? ओ बनना की है, बस फाइनल हो गया। साडी टीम किला रायपुर दी खेडा च मैच खेड रही है। शाबाश, वेरी गुड। पर एक गल ध्यान नाल सुन ला, इस बार प्रैक्टिस पूरी करनी है। ये ना होवे कॉलेज ते पिंड दा नक बढ़ा दियो। ये किवें हो जू वीरे, असीं मैच जरूर जितांगे। अच्छा, जे रब ने चाहया तां सेमीफाइनल संगरूर ते फाइनल बंगलौर तों भी जित के आवांगे। बड़ा सेल्फ कॉन्फिडेंस होवे। तू किवें ना, ਜਦੋਂ ਵੱਡੇ ਭਾਈ ਦਾ ਸਹਾਰਾ ਤੇ ਮਾਂ ਦਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਹੋਵੇ ਤਾਂ ਬੰਦਾ ਹਰੇਕ ਮੁੰਡਾ ਨੂੰ ਫਤਿਹ ਪਾ ਲੈਂਦਾ। ਵੇ ਗੱਲਾਂ ਮਾਰਨੀਆਂ ਤਾਂ ਕੋਈ ਤੇਰੇ ਕੋਲੋਂ ਸਿੱਖੇ। ਉਹ ਨੰਗਾ ਨੂੰ ਗੱਲਾਂ ਹੀ ਆਉਣੀਆਂ, ਹੋਰ ਕਿਹੜਾ ਇੱਥੇ। ਓਏ ਉਹ ਤੂੰ ਨੰਗ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਹੋਵੇ? ਉਹ ਵੀਰੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਦੇ ਮੁੰਡੇ ਤਾਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲਾਂ ਦੇ ਕਾਲਜ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਮੈਂ ਆ ਟੁੱਟੇ ਸਾਈਕਲ ਤੇ ਜਾਂਦਾ। ਮੇਰੇ ਤਾਂ ਜੀ ਕਰਦਾ ਨੂੰ ਭਗਾ ਕੇ ਮਾਰਾਂ। ਨਾ ਪੁੱਤ ਨਾ, ਲੋਕਾਂ ਦੇ ਚੁਬਾਰੇ ਵੇਖ ਕੇ ਆਪਣੀ ਕੁੱਲੀ ਨਹੀਂ ਢਾਈ ਦੀ। ਜਿੰਨਾ ਰੱਬ ਨੇ ਦਿੱਤਾ ਨਾ ਉਸੇ 'ਚ ਸਬਰ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਉਹ ਤਾਂ ਗੱਲ ਠੀਕ ਹੈ ਬੇਬੇ, ਪਰ ਓਏ ਤੂੰ ਘਬਰਾ ਨਾ, ਇਸ ਵਾਰ ਆੜਤੀਆਂ ਨਾਲ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਕਰ ਲੈਣ ਦੇ, ਆਉਂਦੀ ਵਾਢੀ 'ਤੇ ਤੇਰਾ ਇਹ ਲਾਂਬਾ ਵੀ ਲਾ ਦੂੰਗਾ। ਫਿਰ ਤਾਂ ਵੀਰੇ ਨਜ਼ਾਰਾ ਆ ਜੂ, ਫਿਰ ਦੇਖੀ ਤੂੰ। ਜੇ ਬੇਬੇ ਨੂੰ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੇ ਮਗਰ ਬਿਠਾ ਕੇ ਮਿਰਜੇ ਦੀ ਬੱਗੀ ਨਾ ਨਾ ਬਣਾਇਆ, ਆਹ ਮੇਰਾ ਨਾਂ ਵੀ ਬਿਟਾ ਦੀ। ਕੀ ਹੋਇਆ ਲਾਲੀ, ਇੱਥੇ ਖੜੀ ਹੈ? ਮੈਂ ਤਾਂ ਪਹਿਲੀ ਕਾਲਜ ਤੋਂ ਲੇਟ ਹੋ ਗਈ ਹਾਂ ਅਤੇ ਉੱਪਰੋਂ ਬੱਸ ਦੇ ਵੀ ਆਉਣ ਦਾ ਜੇ ਕੋਈ ਚਾਂਸ ਨਹੀਂ। ਫਿਰ ਘਬਰਾਉਣੀ ਕਿਉਂ ਹੈ? ਜੇ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਕਾਲਜ ਜਾ ਰਿਹਾ, ਪਾਲੀ ਦੀ ਫੀਸ ਭਰ ਕੇ ਆਉਣੀ ਹੈ। ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਚੱਲ, ਠੀਕ ਹੈ? ਅਤੇ ਲਾਲੀ ਤੇਰੇ ਯਾਦ ਹੈ ਇੱਕ ਵਾਰੀ ਤੂੰ ਤੀਆਂ ਨੂੰ ਪੀਂਘ ਝੂਟਦੀ ਝੂਟਦੀ ਪੀਂਘ ਤੋਂ ਡਿੱਗ ਪਈ ਸੀ? ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਯਾਦ ਹੈ, ਅਤੇ ਤੂੰ ਮੇਰੇ ਪੱਟੀ ਕਰਵਾ ਕੇ ਲਿਆਇਆ ਸੀ। ਅਤੇ ਪਾਲੀ ਤੈਨੂੰ ਯਾਦ ਹੈ ਤੂੰ ਇੱਕ ਵਾਰ ਮੱਝਾਂ ਨੂੰ ਹੁਣ ਟੋਬੇ 'ਤੇ ਗਿਆ ਸੀ ਅਤੇ ਤਿਲੇ ਕੇ ਉੱਥੇ ਹੀ ਡਿੱਗ ਪਿਆ ਸੀ? ਆਹੋ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਤਾਈ ਅਤਰੋ ਦੀ ਮਾਰ ਵੀ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਯਾਦ ਹੈ, ਜੋ ਤੂੰ ਉਹਦੀ ਕਾਰਨੀ 'ਚ ਦੁੱਧ ਕੱਢ ਕੇ ਪੀ ਗਿਆ ਸੀ। ਲੈ ਦੁੱਧ ਮੈਂ ਥੋੜ੍ਹੀ ਪੀਤਾ ਸੀ, ਦੁੱਧ ਤਾਂ ਵਿੱਕੀ ਨੇ ਪੀਤਾ ਸੀ ਅਤੇ ਤਾਈ ਦੇ ਡਿੱਕੇ ਮੈਂ ਆ ਗਿਆ। ਵਿੱਕੀ ਹੈ ਬੜਾ ਚੁਸਤ, ਪੱਟੂ ਤਾਈ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਉਹਦੀ ਫੜੀ ਹੋ ਗਿਆ। ਹੁਣ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਨੇਡਾ ਜਾ ਕੇ ਸੁਧਰ ਗਿਆ ਹੋਊ ਜਾਂ ਤੇਰੇ ਮਾਮੇ ਦੇ ਨੱਕ 'ਚ ਦਮ ਕਰ ਰੱਖਿਆ ਹੋਊ। ਕਾਸ਼ ਉਹ ਦਿਨ ਮੁੜ ਕੇ ਆ ਜਾਣ। ਦਿਨ ਤਾਂ ਅੱਜ ਵੀ ਉਹੀ ਨੇ, ਪਰ ਸਾਡਾ ਨਜ਼ਰੀਆ ਬਦਲ ਗਿਆ ਜਿਸ ਕਾਰਨ ਅਸੀਂ ਮਜਬੂਰੀ 'ਚ ਇੱਕ ਦੂਜੇ ਤੋਂ ਦੂਰ ਹੁੰਦੇ ਗਏ। ਵੱਧਦੀ ਦੂਰੀਆਂ ਦਾ ਤਾਂ ਕੀ ਹੈ, ਬੰਦਾ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦਿਲਾਂ ਤੋਂ ਦੂਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੈਨੂੰ ਪੁੱਤ ਝਿਜਕਣ ਦੀ ਲੋੜ ਨੀ, ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਨਾ ਤੂੰ ਦਿਲ ਖੋਲ ਕੇ ਮੰਗ। ਚਾਚੀ ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਤੋਂ ਉਹ ਉਮੀਦ ਸੀ,
ते समझ हुण जुलम दे खिलाफ जंग शुरू। नहीं पापे नहीं, उस घर च तां की मैं उस घर दे अगे लंघना भी पसंद नहीं करता जिस घर च कोई जित ही ना होवे। देख मैं तोते वांगू टैं टैं ना करी जा, मैं तैनू कन्नों फड़ के ले जाऊं, समझिया? मैं तैनू इन्ने क नू पालिया पढ़ाया लिखाया ते मेरा भी तो तेरे ते कोई हक है ना। पापी तेरे पिछे तो जान भी हाजिर है, पर मैनू उस घर च जाण नू ना कही जिस घर नालों मैं रिश्ता तोड़ाया, वह भी सदा सदा लई। कदे नौहा नौ मास टुटिया? चल तुर, तेरा वीर की सोचू? जे वह सोचता ही होंदा तो मैं जिंदगी दे दस साल लिया ना गाल दा। ना पापी सुन, सौ गज रस्ता सिरे ते गंढ, नाले मेरी बाई नाल कोई दुश्मनी नहीं, दुश्मनी है तो जुलम ते इंसाफ दे विच। ते हुण लोकां नू मैं इंसाफ दवावांगा मैं। पट्टू लग्या सी बेबे नू हाक मारन, मैं तां दे के उहनू पैसे मसां गलों लाहिया। मैं सोचिया जे इहनू पैसे ना ना दित्ते किते होर ना कजिया खड़ा करदे अपनी जान नू। अच्छा, बड़ा चुस निकलिया पाली, वेखण तां नहीं अजिहा लगदा। उहदा ऐं है, पर जिवें मर्जी है, मेरा भाई मेरा बुरा नहीं चाहुंदा। मैं तां अजे इहनू अपना देवर उहीं ना बणावां। ओ भाई, तू मैनू अपना देवर बना चाहे ना बना, पर मैं तैनू अपनी भाभी जरूर बना लैना, चाहे इस वास्ते मैनू अपनी जान ही क्यों ना देनी पवे। वे जे बूथा नहीं चंगा, गल तां चंगी करिया कर, चिबड़ जा। जद भी बोलू पुट्ठा ही बोलू, वे मरन तेरे दुश्मन, तू तां मैनू जान नालों भी प्यारा है, क्योंकि देवर तां भाभी दी बुक्कल दे गहने हुंदे है। क्यों, देख लेना पहलवाना, ऐ हुंदा। ओ तां तेरी गल ठीक है वड्डे भाई, पर वक्त बड़ा बलवान हुंदा, तू बेबे दा चंगा जिहा मूड देख के अपनी ते लाली दे व्याह दी गल तोर ला। तू घबरा ना, मैं मौका देख के बेबे नाल जरूर गल करूंगा। 900 चूहे खाके बिल्ली अज नू चली। ओए भीमे ने मेरा अजे भेद नहीं पाया, जे मैं अपनी आई पी आ जाना ता पिंड च परलो लिया दिया परलो। अजे मैं भी एक फूक मार के इन्हां नू खेरू खेरू ना कर दिया ना, ता मैनू भी घमंडा किने कहना। फिर दसो जनाब, मैं अड़के नू की सुनेहा भेजां? उन्हां नू कह दिओ कि अगराही वास्ते पिंड वालां नू इन्ना परेशान कर दिओ कि चंडाल चौंकड़ी बैंक बारे सोच भी ना सके। पिंड च बैंक खोलणगे। बस जो मैं कहता सो कहता, मेरे नाल बहुती मगज कपाई ना करो। नाले एक गल मेरी तिन्ने पल्ले नाल बन लो, मैनू इस गल तो मुड़ के परेशान नहीं करना। जो मैं कहता वो पत्थर ते लीक आ। बेबे तो कोई दलील ना होई, शायद तैनू पता नहीं वीर ते लाली एक दूजे नू बहुत पसंद करदे। बेबे चल छड्ड, बेबे तू पाली दीआं गल्लां वल ध्यान ना दे। तू मैनू इन्ना दस, तू वीरे नू खुश नहीं देखना चाहुंदी? केड़ी मां नहीं चाहुंदी कि ओदी लाद खुश ना रहे? फिर इह जी केड़ी मजबूरी है जिहड़ी मेरी मां दीआं सदरां दा खून कर रही है? तू एक वारी अपने मन दी कुंडी दा खोल बेबे, जे मैं तेरे तों अपनी जान ना वार दिआं तू मैनू अपनी लाद ना समझी। ना पुत ना, रब मेरी उम्र भी तैनू ला दे। मैं तेरे जज्बात समझदी आं पुत, पर मैं बुझी हुई अग नू फूक नहीं मारना चाहुंदी। मैं अपना सुहाग तां खो ही चुकी हाँ, हुण मैं ममता तों बांझी नहीं होना चाहुंदी पुत। तुहाडे ख्याल च घमंडा चुप करके बैठ जाओ? तुसीं उहदी ताकत नू नहीं जानदे। नाले पुत, उहदे नाल अपना की मुकाबला? ओ बेबे, सानू किसी दी कोई परवाह नहीं, मैनू तां बस तेरी हां चाहीदी है। मेरी तां तू ना ही समझ। सवेरे आके कोठी लवा ली है। मैं सुना जी विक्की आ रहे? हाँ बोलिया, कल आ रहा। ਉਹ ਤਾਂ ਤਾਂ ਉਹਦੇ ਆਉਣ ਦੀ ਖੁਸ਼ੀ 'ਚ ਮੂੰਹ ਖੋੜਾ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਬਹਿ ਜਾ, ਪੈਗ ਪਾਉਣਾ ਮੈਂ।
मैं तो नहीं पींदा जी। क्यों तैनू विक्की दे आउण दी खुशी नहीं होई? खुशी तां मैनू रब जी नहीं है। वो फिर यार लिखा कहता है कमला नाले खुशियां मनाई जाता इधर मेरा नाले पैखरी पींदा लफड़ मेरा पुत ਸਾਨੂੰ ਬਤਾ ਲੈ ਪੁੱਤ ਪੀ ਪੁੱਤ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਘਰ ਦਾ ਵੀ ਧਿਆਨ ਰੱਖੇ ਉਹ ਖਾਸ ਕਰ ਉਹ ਭੀਮਾ ਨਾ ਭੀਮਾ ਉਹਦਾ ਧਿਆਨ ਲਾਜ਼ਮੀ ਰੱਖੀ ਉਹ ਬੜਾ ਕੁੱਤੇ ਦਾ ਵੱਢਿਆ ਹੋਇਆ ਸਮਝ ਗਿਆ ਨਾ ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਜੀ ਘਬਰਾਉਣ ਆ ਜੀ ਉਹ ਤਾਂ ਮੈਂ ਘਰੇ ਨਹੀਂ ਵੜਨ ਦਿੰਦਾ ਹਾਂ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਪੁੱਤ ਐਂ ਕਰਨੇ ਚਾਹੀਦੇ ਆ ਉਹ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਕਦੇ ਭੁੱਲ ਭੁਲੇਖੇ ਉਹਨੂੰ ਰੋਟੀ ਨਾ ਖਿਲਾ ਦਿਓ ਚਾਹੇ ਉਹਦੇ ਨਾਂ ਦੇ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਖਿਲਾ ਦਿਓ ਔਰ ਉਹਨੂੰ ਟੁਕਲਾ ਪਾਇਓ ਤੁਸੀਂ ਬੇਫਿਕਰ ਹੋ ਜੀ ਹਾਂ ਅੱਛਾ ਪੁੱਤ ਯਾਰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਗੱਲ ਹੋਰ ਕਹਿਣੀ ਚਾਹੂੰਗਾ ਲੇਕਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਗੁੱਸਾ ਨਾ ਕਰੀ ਹੈਂ ਉਹ ਕੀ ਨਾਂ ਉਹ ਤੇਰੇ ਨਾਲ ਵੱਡੇ ਦਾ ਵਾਹ ਅਦੀਪਾ ਮਾੜਾ ਮਾੜਾ ਪੁੱਤ ਉਹਦੇ ਧਿਆਨ ਰੱਖੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਉਹਦੇ ਨਾਲ ਬੜਾ ਉਹਦੀਆਂ ਭੈਣਾਂ 'ਚ ਭੈੜਾ ਬਣਾਈ ਜਾਂਦਾ ਸਾਨੂੰ ਯਾਰ ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਤੁਸੀਂ ਬੇਫਿਕਰ ਰਹੋ ਜੀ ਹਾਂ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਕਹੋਗੇ ਉਵੇਂ ਹੀ ਹੋਊ ਹਾਂ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਹਾਂ ਓਏ ਤੂੰ ਤਾਂ ਕੀ ਤੇਰੇ ਤਾਂ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਮੇਰਾ ਪਾਣੀ ਭਰਨ ਗਏ ਟਿਊਸ਼ਨ ਇਸ ਟਾਈਮ ਡੈਡੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਮਾਲ ਕਰਦੇ ਹੋ ਐਡੇ ਕੋਲ ਟਿਊਸ਼ਨ ਜਾਣ ਦੀ ਕੀ ਲੋੜ ਸੀ ਡੈਡੀ ਮਾਈਂਡ ਨਾ ਕਰਿਆ ਜੀ ਜਾਂ ਤਾਂ ਲਾਲੀ ਦਾ ਟਿਊਸ਼ਨ ਟਾਈਮ ਚੇਂਜ ਕਰ ਦਿਓ ਜਾਂ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਉਸ ਨੂੰ ਆਪ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਕਰੋ ਕਿਉਂ ਪੁੱਤ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਤਰਾਜ਼ ਹੈ ਇਤਰਾਜ਼ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਡੈਡੀ ਰੱਬ ਨਾ ਕਰੇ ਟਿਊਸ਼ਨ ਤੋਂ ਆਉਂਦੀ ਲਾਲੀ ਵੱਲ ਕਿਸੇ ਨੇ ਮੈਲੀ ਅੱਖ ਨਾਲ ਝਾਕ ਲਿਆ ਤੇ ਆਪਣਾ ਤੇ ਮਰਨ ਹੋ ਜੂ ਨਾਲੇ ਲਾਲੀ ਕਿਹੜਾ ਜਵਾਕੜੀ ਏ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਪੁੱਤਰ ਆਪਾਂ ਅੱਜ ਹੀ ਟੀਚਰ ਨੂੰ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਕਿ ਉਹ ਘਰ ਆ ਕੇ ਲਾਲੀ ਨੂੰ ਪੜ੍ਹਾ ਦਿਆ ਕਰੂ ਹੋਰ ਪੈਗ ਨਹੀਂ ਡੈਡੀ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਆਪਣੇ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਆਉਣਾ ਓਕੇ ਟੀਚਰ ਸਾਹਿਬਾਂ ਅੱਜ ਪੈਦਲ ਹੀ ਉਹ ਕਿਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਵੀ ਨਜ਼ਰਾਂ ਬਣਾ ਲਿਆ ਕਰੋ ਮਾਲਕੋ ਆ ਬਹਿ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਦੋ ਮਿੰਟਾਂ ਵਿੱਚ ਸਕੂਲ ਛੱਡ ਆਊ ਉਹਨਾਂ ਵਾਲਿਆ ਜਵਾਕਾਂ ਜਾਂ ਨੂੰ ਪੜਾਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਪੜਾ ਦਿਆ ਕਰੋ ਸੋਹਣਿਓ ਓਏ ਚਪੇੜ ਮਾਰੂੰ ਤੇਰੇ ਮੂੰਹ ਦੇ ਵੱਟ ਕੇ ਜੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਮਾਵੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਨਾ ਕਰਦੀ ਹੁੰਦੀ ਤੇ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਅੱਜ ਐਫ ਜੇ ਵੱਟ ਕਢਾਉਣਾ ਸੀ ਕਿ ਜ਼ਿੰਦਗੀ ਪਾਰੇ ਯਾਦ ਕਰਦਾ ਕੋਈ ਨੀ ਦੱਸਦੀ ਆ ਤੇਰੀ ਮੰਮੀ ਨੂੰ ਹੁਣੇ ਜਾ ਕੇ ਜਾ ਜਾ ਬਥੇਰੀਆਂ ਵੇਖੀਆਂ ਤੇਰੇ ਵਰਗੀਆਂ ਵੱਡੀ ਮੈਡਮ
याद तो ते पूछ अपनी दी तो ठीक चलो तेरे में करन लग गया की कही जानने हो मैं समझे नहीं ओए समझता अपने आप आजू जब तो हम मामत ही आनु लैंच लाके गोली मारती ना तो समझ आए आजू तो तू मैं दस तो तू मैं कहया क्यों नहीं ये लाली सत दे मुंडे नाल प्यार दी आप पीना जोड़ दिया तै मन दसिया तै मेरे नाल गल करी हैं जे समझाना है ना तो समझा ली नहीं मेरा नंबर कोई नहीं होगा समझ गई ना तेनू सुनता नहीं कुड़िए घंटे का पिछे मैं हॉर्न मारी जाना है सड़क तो किसी भी प्यो की नहीं पर माड़ी मोटी बड़े की इज्जत करनी सीख ल मैनू मत देने वाले तू कौन है और मैं तेनू चंगी तरह जानता है तू विक्की है ना जेड़ा बचपन च मैं कई बार कुट खा चुके हैं अच्छा ते तू दीपा है मेरे राह विच रोड़ा बन दी कोशिश ना करी मैं गोली मार लग्या ढिल नहीं करता जा ओए बथेरे देखे तेरे वर्गे ये पंजाब आ पंजाब कोई फॉरन कंट्री नहीं इत्थे तौर तरीके सीख ला नहीं फिर मैनू सिखाउणे आउंदे आ की बिगाड़ देगा मेरा तू ओए लै फिर तू हुण बोल माई नू की कर लेगा तू मेरा भन जा ओए बस चाचा बस अज तो बाद साडे राह विच आउण दी कोई लोड़ नहीं किते इह ना होवे कि मैं भी रिश्ते भुलण ते मजबूर हो जावां ओए होर तुसी प्यो पुत कर भी की सकदे हो बस बस चाची बस अपनी अचल अपने कोल रख और मैं मता देने की कोई लोड़ नहीं मैं की करना की मैं नहीं करना मैं चंगी तरह जानता समझिए बे गल सुन बे गल सुन बे कमलिया पुत्ता एवें ना हर वेले धौण कराई रखा कर जो वेखो मूह ऐ करी रखू जिवें कड़ैन पीती होंगी है मैं कोई तेरा बुरा कर नहीं आई ठंडे दिमाग तो कम लिया कर माड़ा जा बे मैं तो तेनू तेरी धी के भविख बारे दसना आई है पुत ओए कोई धक्का दे आई तीनों जिहड़ी प्यो दी पग नूं मिट्टी च मिलाउण फिरदी होवे मेरा जी कहता मैं उहदे गोली मार दिया नाले इह गल मेरी कन्न खोल के सुण लै चाची ओए रिश्ते जोड़ी दे अपने बराबर दे नाल ओए रे गहरे नत्थू खैण नाल नहीं नाले उहनां मलंगा दा मेरे नाल की मुकाबला ओए किथे राजा भोज ते किथे गंगू तेली खैर गुजारी है बुद्धि ने मेनू सब कुछ दसता है वीर मैं दीपे नू बहुत प्यार करती हूँ जो उस रब ने चाहिया ना तो मेरी डोली ओदे ही घर जाऊ बकवास बंद कर जे अज तो बाद इस घर चो बाहर पैर पाया ना ते मैं तेरे टुकड़े टुकड़े कर दूं दीपे नू गोली ते मैं मारता ना वीर ना
दीपे नु कुछ ना करी, कुछ ना करी। तू जिदा कहेगा मैं उदा ही करूं। तेरी भलाई इसे विच ही है कि तू आज तो बाद ओनू सुखने विच नहीं मिलेगी ते ना ही इस घर चो बाहर पैर पावेगी, समझी ना तू। ओए केड़े जमाने दी गल्लां करदा पुत्त, ओए ओ जमाने लंघे जदों लक्ष्मण राम दे पिछे पिछे जंगलां च मारिया मारिया फिरदा सी। हुण तां पुत्त मेरा टाइम इहो जिहा आ गया भाई भाई दी जेह पुट्टण नूं बिंद लाउंदा। ओए दूर की जाना है, मेरे चाचे भीमे वल झाती मार लै। डैडी ने उहनूं प्यार नाल पालिया पलोसिया पढ़ाया लिखाया ते अज साडा ही शरीक बन के बह गया। ओ पुत ओही ते मैं तैनूं समझाउणा जे अज कल हरेक बंदे उप्पर एवें यकीन नहीं करदा आउंदा। ना मैनूं ऐ दस वी जे तैनूं दीपा मोटरसाइकिल लै के दे दिंदा ना फिर गांह ओह जान निकल आउंदी। पुत मेरिया मैनूं तां ऐ लगदा वी ओह तैनूं उल्लू बना के ना ओह पैसे आप ही जुड़ जांदा ਕਿਉਂਕਿ ਸਾਰਾ ਲੈਣ ਦੇਣ ਦਾ ਸਾਕਾ ਤਾਂ ਉਹਦੇ ਕੋਲ ਹੀ ਹੁੰਦਾ ਨਾ, ਸਮਝਿਆ ਕਰ। ਤੂੰ ਕਿਹੜਾ ਕਿਸੇ ਗੱਲੋਂ ਘੱਟ ਹੈ, ਜਿੰਨਾ ਹੱਕ ਉਹਦਾ ਬਣਦਾ ਓਨਾ ਹੱਕ ਤੇਰਾ ਵੀ ਹੈ ਉਸ ਘਰ ਵਿੱਚ, ਰੋਬ ਰੱਖਿਆ ਕਰ ਯਾਰ। ਉਹ ਪੁੱਤ ਮੇਰਿਆ ਜੇ ਘਿਓ ਨਾ ਸਿੱਧੀ ਉਂਗਲਾਂ ਨਾ ਨਿਕਲੇ ਤਾਂ ਉਂਗਲ ਟੇਢੀ ਕਰ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਦੇਖ ਬੱਲਿਆ ਬਈ ਮੇਰਾ ਹੱਕ ਸੀ ਤੈਨੂੰ ਸਮਝਾਉਣ ਦਾ ਤੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਸਮਝਾਤਾ, ਹੁਣ ਅੱਗੇ ਸਮਝਣਾ ਜਾਂ ਨਾ ਸਮਝਣਾ ਬੱਲਿਆ ਉਹ ਤੇਰੀ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ। ਮੈਂ ਤੇਰੇ ਅੱਗੇ ਹੱਥ ਜੋੜਦੀ ਹਾਂ, ਮੈਨੂੰ ਘੁੱਟ ਘੁੱਟ ਕੇ ਮਰ ਤੇ ਮਜ਼ਬੂਰ ਨਾ ਕਰ ਮਾਂ, ਮੈਂ ਦੀਪੇ ਤੋਂ ਬਗੈਰ ਮਰ ਜੂੰ। ਧੀਏ ਮੈਂ ਤੇਰੀ ਹਾਲਤ ਸਮਝਦੀ, ਸਭ ਠੀਕ ਹੋ ਜੂ, ਰੱਬ ਤੇ ਭਰੋਸਾ ਰੱਖ, ਜੇ ਰੱਬ ਨੇ ਚਾਹਿਆ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਜੋੜੀ ਜ਼ਰੂਰ ਬਣ। ਚੁੱਪ ਕਰ ਮੇਰੀ ਧੀ। ਓਏ ਤੂੰ ਘਬਰਾ ਨਾ ਯਾਰ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਆ, ਜਦੋਂ ਮਰਜ਼ੀ ਹੁਕਮ ਕਰਦੀ ਜਿਹਦੇ ਵੱਲ ਵੀ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰੇਗਾ ਉਹਦਾ ਹੀ ਕੰਡਾ ਕੱਢ ਦਿਆਂਗੇ। ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹੀ ਕਹਿਣਾ ਯਾਰ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਕਿਸੇ ਤੇ ਆਸ ਰਹੀ। ਓਏ ਆ ਫੜ ਪੈਗ ਤੇ ਪੀ, ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਕਿਸੇ ਗੱਲੋਂ ਪਿੱਛੇ ਹਟਦਾ ਯਾਰ। ਓਏ ਪਾਲੀ ਓਏ ਤੂੰ ਕੀ ਕਰੀ ਜਾਂਦਾ, ਇਹਦੀ ਸ਼ਰਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ? ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਮਾਂ ਕਿੰਨੀ ਘਰੇ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੈ, ਸਾਰੇ ਘਰ ਦਾ ਮਾਹੌਲ ਵਿਗਾੜੀ ਜਾਂਦਾ। ਓਏ ਘਰ ਦਾ ਮਾਹੌਲ ਮੈਂ ਵਿਗਾੜਦਾ? ਘਰ ਦਾ ਮਾਹੌਲ ਵਿਗਾੜਿਆ ਤੂੰ? ਆਤਮੇਸ਼ਵਰੀ ਤੂੰ ਮੇਰਾ ਰਾਮ ਰਾਮ, ਪਰ ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਤੈਨੂੰ ਵੱਡੇ ਭਾਈ, ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ 'ਚ ਆ ਨਾ ਮੇਰੇ ਨੌਹਾਂ 'ਚ ਨੌਹਾਂ 'ਚ, ਕਰ ਲੈ ਮਨ ਮਰਜ਼ੀਆਂ। ਓਏ ਮੈਂ ਕੀ ਮਨ ਮਰਜ਼ੀਆਂ ਕਰਨੀਆਂ, ਚੱਲ ਉੱਠ। ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਉਸ ਘਰ 'ਚ, ਜਾ ਉਹਦਾ ਕੰਮ ਕਰ। ਓਏ ਕਿਉਂ ਚਵਲੀਆਂ ਮਾਰੀ ਜਾਂਦਾ ਗਾ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਮੂੰਹ ਵੱਲ ਦੇਖੀ ਜਾਂਦਾ, ਚੱਲ ਉੱਠ। ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਜਾਓ ਜਾ, ਕਿਉਂ ਸਾਡੀ ਪੀਤੀ ਲਈ ਜਾਣਾ, ਜਾ ਕੇ ਕੰਮ ਕਰ ਆਪਣਾ। ਆ ਗਿਆ ਬੂਥਾ ਚੱਕ ਕੇ। ਓਏ ਮੈਂ ਆਪਣੇ ਭਾਈ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ, ਤੈਨੂੰ ਤਾਂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਨਾ ਕਿਹਾ, ਤੂੰ ਆਪਣੀਆਂ ਮਸਤੀ ਮਨਾ, ਚਲੋ ਪਾਲੀ। ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਮੇਰਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਵਾਸਤਾ ਨਹੀਂ, ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਮੇਰੇ ਸਾਰੇ ਰਿਸ਼ਤੇ ਖਤਮ, ਮੇਰਾ ਸਭ ਕੁਝ ਵਿੱਕੀ ਆ ਵਿੱਕੀ। ਸੁਣ ਲਿਆ ਨਾ? ਸੁਣ ਵੀ ਲਿਆ ਤੇ ਸਮਝ ਵੀ ਗਿਆ? ਜੇ ਸਮਝ ਗਿਆ ਹੈ ਨਾ ਤੇ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਡੰਡੀ ਪੈ ਜਾ, ਸਾਡਾ ਕਿਉਂ ਮਗਜ ਖਾਈ ਜਾਂਦਾ। ਪਾਲੀ ਇੱਕ ਗੱਲ ਮੇਰੀ ਯਾਦ ਰੱਖੀ, ਤੂੰ ਪਛਤਾਏਗਾ, ਪਛਤਾਏਗਾ ਤੂੰ। ਸਾਰਾ ਨਸ਼ਾ ਲਾ ਗਿਆ। ਫੜ ਯਾਰ ਪੈਗ ਪੀ। ਓਏ ਠੀਕ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਤੂੰ ਸਮਝਦੀ ਆ ਨਾ ਉਵੇਂ ਸਹੀ। ਚੱਲ ਮੈਂ ਮੰਨਦਾ ਇਹ ਸਾਰਾ ਤਾਣਾ ਬਾਣਾ ਮੈਂ ਜਾਣਿਆ, ਜਦ ਤੂੰ ਜਿਹੜਾ ਮੈਨੂੰ ਫਾਹੇ ਲਾਉਣਾ ਨਾ ਲਾ ਲਾ। ਓਏ ਮੈਂ ਨਹੀਂ ਡਰਦਾ, ਸਮਝੀ ਆ ਨਾ, ਨਾਲੇ ਤੂੰ ਕਿਹੜਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਭਲੀ ਗੁਜ਼ਾਰੀ ਆ, ਮੇਰੀ ਹਸਤੀ ਖੇਲਦੀ ਫੁੱਲਾਂ ਵਰਗੀ ਤੈਨੂੰ। ਓਏ ਮਿੱਟੀ ਦਾ ਬਾਬਾ ਬਣਾਤਾ ਤੁਸੀਂ, ਮਿੱਟੀ ਦਾ ਬਾਬਾ। ਉਹ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰਿਸ਼ਤਾ ਜੋੜਨ ਦੇ ਸੁਪਨੇ ਦੇਖਣ ਵਾਲੀਏ, ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੀ ਔਕਾਤ ਦੇਖ ਔਕਾਤ।
जिन्ने दाने तेरे घर साल बाद आउंदे आ ना ओह इन्ने दाने तां मैं अपनी कुड़ी तों बार कहना ओह तेरे वर्गे गरीबां च बंड देना समझी आ ना ओए हवाई महल बनाउणे छड़ दे एवें उड़दियां पिछे नहीं भज्जी जा और एक गल होर पले बन लै ओ मेरी कुड़ी नूं अपने घर की इज्जत बनाउण दे सपने देखण वालीए पहला अपने मंजे थले झाड़ू फेर के देख ओए नहीं तो अखा च कसम दे के रोएगी समझी है ना बस बस सरपंचा बस बहुत हो गया एवें नहीं किसी की गैरत नूं ललकारी दा जे मैं गरीब हां ते जो तेरे मुंह च आए तू बोली जा ओ सरपंचा ए अमीरी गरीबी तां उपर वाले दे हाथ आ ओ सुपर वाले को डर उसने किस नूं किस वेले फर्शों अर्श ते ते अर्शों फर्श ते ले आवे ओ अपने आप नूं इस जहान दा मालक समझण वाले आ अपने आप च रहना सिख ओ तेरे तों पहला कई सिकंदर इस दुनिया तों खाली हथ कूच कर गए ता तू किस खेत दी मूली आ ते इक गल मेरी कन्न खोल के ध्यान नाल सुन ला जेड़ी मैं तेनू कहना नहीं सी चाहुंदी पर अज मैं ललकार के कहनी आ रब दी कृपा नाल मेरा ही पुत तेरी धी नूं सिरे ला के व्योण टुकेगा ए मेरा तेरे नाल वादा रिहा ओ जांदी जांदी ए गल मेरी भी सुन जा ओए अपने टप्पर ते खप्पण ते अपने सगे संबंधियां नूं ओए किरने पाउण नूं तैयार रख क्योंकि घमंडे दा कहर तेरे परिवार दे उपर मिट्टी चो पैदा होया मिट्टी दी ठेरी है पैसे खत लैवे क्यों दस सोच बदल गई तेरी है दिलों पुला चिब छोटे कुट नूं कह के कोई चंगा तगड़ा केस पवा दिओ तां जो दीपे दी सारी जिंदगी जेल विच ते ओदी मां दी कचहरियां विच गेड़े मारदे लंघ जावे ओ पुत मेरे क्यों दिमाग ते भार पई जाना उन्हां दा फुल्लो कीन दे के उन्हां दे घरों काम करवाती ते सारा उन्हां परों तू तू करी जांदा डैडी इस तों पहलां कि कोई होर स्यापा खड़ा हो जावे मैं ते कहना कि कोई चंगा जिहा मुंडा देख के लाली दे हथ पीले कर दिओ
ਨਾਲੇ ਵਕਤ ਦਾ ਕੀ ਪਤਾ ਓਏ ਕਿਉਂ ਘਬਰਾਉਣਾ ਵਿੱਕੀ ਓਏ ਇੱਕ ਮੁੰਡਾ ਵਕਤ ਨੂੰ ਮੁੱਠੀ ਚ ਕੈਦ ਕਰਨਾ ਬਹੁਤ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦਾ ਚਲਾ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਰਬਾਦੀ ਕੁਛ ਹੀ ਦੋ ਦੋ ਪੈਗ ਮਾਰਦੇ ਆ की कर रही है पागल होर की करा मम्मी ए जी जिंदगी नाल तो मौत ही चंगी ना मेरा पुत्त आई नहीं सोची दा सब ठीक हो जाऊ तू तो जान ले कि मैं अपने ती लाले नूं किन्ना मोह करदा उहदी निगरती हुई हालत वाल देख के मेरी समझ कुछ नहीं आउंदा कि मैं की करां की ना करां देखिया सरपंचा मैं तेनू कहंदी सी वक्त ते मान नहीं करीदा हुंदा बे भाई वक्त दा की है कदों केड़े वेले पलटी खा जे मैनू पता सरपंचा भी तेनू तेरी धी बाली प्यारी है जे धी पुत दुखी होवे तो फिर एह जी कमाई दा की करना है सुन हाले भी डुल्ले मेरे दा कुछ नहीं बिगड़िया मेरी गल मन सरपंचा तू आपदी कुड़ी नूं खुश रख जे तेरी कुड़ी नूं कुछ हो गया ना तो सत जन्म तक तेरे सिर तो पाप नहीं लैना नरका च ठेडे खांदे फिरेगा गल सुन उत्थे ही विआह कर दे जिथे सारे चाहुंदे ने मिलो तू भी मेरी गल ते अमल कर दुनिया च दो सिर जोड़ी देने तोड़ी देनी शायद तू ठीक है ने मिलो वाह सरपंचा वाह हुण कीती है तू सियाणे वाली गल मेरी गल ते चंगी तरह अमल कर ली सोच विचार ली चंगा मैं चलती हूं अच्छा अज ता सिरे ही लाती ओ वाह डैडी वाह दुनिया विच सब कुछ हुंदा वेख्या पर अज एक शेर नु बकरी बणदिया पहली बार देखा कहना की जानो ओए बड़ा खुल के बोल क्यों जान बुझ के अनजान बन दियो डैडी आज तक लोकां नु तुसी जाल विच फसाउंदे फसाउंदे आज खुद तुसी जाल विच फसदे जा रहे हो ओए आज तक किसी दी इन्नी हिम्मत नहीं होई जेड़ा मेरे ते जाल पा सके तू अपनी गल पूरी कर हां बोल की कह रहा तू मैं तां कह रहा सी डैडी जे तुसी लाली ते दीपे दे व्याह बारे सोचिया भी तां मेरे नालों ओए ओनू किथे ब्याहणा किथे नहीं ब्याहणा ए उपर वाले दे हत्थ है समझे ना ओ ना डैडी ना ए गल कुछ हजम नहीं होई लोकां दे मुकद्दर लिखण वाले दे मुंह रब दा ना ओ नहीं डैडी नहीं स्वाद नहीं आया ओए चुप कर जा मैनूं परेशान ना कर ਕਮੰਟੇ ਨੇ ਹਜ ਤੱਕ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਦੇ ਮੁਕੱਦਰ ਲਿਖੇ ਨੇ ਔਰ ਮਰਦੇ ਦਮ ਤੱਕ ਲਿਖਦਾ ਰਹੂੰਗਾ ਸਮਝਿਆ ਨਾ ਇਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਦਾ ਵੀ ਕੋਈ ਇਤਬਾਰ ਨਹੀਂ ਇਹ ਹੁੰਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਨੇ ਤੇ ਦਿਸਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਆ ਇਹ ਕਰਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਆ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਨੇ ਓਏ ਐਵੇਂ ਮੇਰੀ ਗੈਰਤ ਨੂੰ ਲਲਕਾਰ ਨਹੀਂ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਆਪਣਾ ਕੰਮ ਕਰ ਵੇਚਣੀਆਂ ਫੀਮਾਂ ਤੇ ਬਣਨਾ ਕਪਲਾ ਗਊ ਜਾਣਦਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਵੱਡੇ ਸ਼ਰੀਫ ਜਾਦੇ ਨੂੰ ਤੇਰੀ ਨੂੰ Thank you.
ਦੇ ਲੈਣਾ ਆਈਆਂ ਬੇਜ਼ਾਰ ਨਹੀਂ ਹੂੰ ਬਸ ਕਰੋ ਨਹੀਂ ਹੁਣ ਕੁੜੀਓ ਬਹੁਤ ਰਾਤ ਹੋ ਗਈ ਆ ਆਰਾਮ ਕਰ ਲਓ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਆਪਾਂ ਸਵੇਰ ਦੀ ਵੀ ਤਿਆਰੀ ਕਰਨੀ ਆ ਚਲੋ ਡੈਡੀ ਕੋਈ ਸੋਚੋ ਕੁਛ ਕਰੋ ਤਾਂ ਬੱਚੋ ਦੀ ਕੁੜੀ ਜਨ ਆਈ ਗਈ ਹੈ ਹਾਂ ਡੈਡੀ ਸੁਣਿਆ ਮੁੰਡੇ ਵਾਲੇ ਕਾਫੀ ਅਮੀਰ ਆ ਤੇ ਦੀਪੇ ਹੁਣਾ ਵਿਆਹ ਵੀ ਕਾਫੀ ਤਗੜਾ ਕਰਨਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕੁਛ ਸੋਚੋ ਡੈਡੀ ਤਾਂ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਕੁਛ ਸੋਚਣਾ ਪਊਗਾ ਹਾਂ ਡੈਡੀ ਓਏ ਘਬਰਾ ਨਾ ਪੁੱਤ ਮੇਰਿਆ ਓਏ ਕੁੜੀ ਦੀ ਜਨ ਆਈ ਹੈ ਹਜੇ ਕੁੜੀ ਦੀ ਡੋਲੀ ਵਿਆਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋਈ ਹਜੇ ਤਾਂ ਐਂ ਕਰ ਪੁੱਤ ਮੇਰਿਆ ਬੜਾ ਕੰਨ ਕਰਾ ਇਹਨੂੰ ठीक है डैडी जाना आई है खेल पे गया वो सप नो जिन्ना मर्जी दूध पिला लो ये डंग मारनो कदे बाज नहीं आउंदा तू मन चाहे ना मन ये सारी चाल दीपे दी आ ओ गुड्डी तुर जू सौरे ते दीपा बन जू सब कासे दा मालिक ओ लाली ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਚੱਲੀ ਆ ਮੈਂ ਚੱਲੀ ਆ ਗੁੱਡੀ ਦੇ ਵਿਆਹ ਉਹ ਚੱਲ ਮੁੜ ਘਰ ਨੂੰ ਨਹੀਂ ਤੇ ਮਾਰ ਮਾਰ ਚਪੇੜਾ ਮੂੰਹ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਲਾ ਦੂੰ ਉਹ ਚੱਲ ਜਾਣ ਦੇ ਯਾਰ ਐਵੇਂ ਜਾਣ ਦੇ ਯਾਰ ਚੱਲ ਮੁੜ ਜੁੱਤੀ ਮਾਰੂੰ ਮਗਾ ਕੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਧਿਆਨ ਨਾਲ ਬੋਲ ਜੇ ਲਾਲੀ ਤੇਰੀ ਭੈਣ ਹੈ ਤਾਂ ਸਾਡੇ ਘਰ ਦੀ ਵੀ ਹੋਣ ਵਾਲੀ ਇੱਜ਼ਤ ਹੈ ਤੂੰ ਜਾ ਲਾਲੀ ਮੈਂ ਵੇਖਦਾ ਇਹਨੂੰ ਉਹ ਸਾਡੇ ਟੁਕੜਿਆਂ ਤੇ ਪੜਨ ਵਾਲਿਆ ਤੇਰੀ ਇਹ ਹਿੰਮਤ ਦੀਪਿਆ ਦੀਪਿਆ ਪਾਲੀ ਤੇ ਵਿੱਕੀ ਆਪਸ ਚ ਲੜਦੇ ਨੇ ਜਾ ਕੇ ਹਟਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਛਾ ਚੰਗਾ ਜੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਡੈਡੀ ਡੈਡੀ ਉਹ ਪਾਲੀ ਹੈ ਨਾ ਹਾਂ ਉਹ ਮੇਰੇ ਕੋਲ ਫੱਟੜ ਹੋ ਗਿਆ ਅੱਛਾ ਉਹ ਆਖਰੀ ਸਾਹ ਹੈ ਡੈਡੀ ਡੈਡੀ ਜੇ ਕਿਤੇ ਉਹ ਮਰ ਗਿਆ ਨਾ ਆਪਣੀ ਜਾਨ ਨੂੰ ਹੋਰ ਸਿਆਪਾ ਨਾ ਖੜਾ ਹੋ ਜਾਏ ਉਹ ਪੁੱਤ ਮੇਰਾ ਕਿਉਂ ਘਬਰਾਉਣਾ ਉਹ ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਗੱਲ ਦੇ ਉੱਪਰ ਇਹਨੂੰ ਹੌਸਲਾ ਨਹੀਂ ਹਰਦਾ ਹੁੰਦਾ ਉਹ ਆਪਾਂ ਪੜਿਆ ਛੋਟੇ ਮੋਟੇ ਸਾਰਾ ਉਤਲ ਕੰਮ ਆਊਗਾ ਤੂੰ ਕੱਚ ਮੰਦੇ ਵੀਰ ਮੈਂ ਬੜਾ ਪਾਪੀ ਹਾਂ ਹੋ ਸਕੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰ ਦੇ ਕਿਉਂ ਦਿਲਚੀਤ ਬਣੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦਾ ਹੌਸਲਾ ਰੱਖ ਤੈਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਵੀਰ ਮੈਂ ਹੁਣ ਨਹੀਂ ਪਚਦਾ ਤੂੰ ਗੁੱਡੀ ਦੀ ਡੋਲੀ ਤੋੜ ਦੀ ਕੀ ਦੱਸਾਂ ਗੁੱਡੀ ਦਾ ਸਰਪੰਚ ਦੇ ਚਾਲਾਂ ਦੀ ਬਲੀ ਚੜ ਗਈ ਇਹ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਵੀਰੇ ਤਾਂ ਦੋਨੋਂ ਜਾਲਮਾਂ ਨੂੰ ਦਿਖਾ ਦੀ ਕਿ ਕਿਸੇ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਖੇਡੀ ਦਾ ਚੰਗਾ ਵੀਰੇ ਮੈਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰ ਠਾਕਰ ਸਾਹਿਬ ਮੈਂ ਆਪਣੇ ਭਾਈ ਦਾ ਕਤਲ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਹਿੰਮਤ ਆ ਪਿੰਡ ਚ ਜਿਹੜਾ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਅੱਖ ਵੀ ਚੱਕ ਸਕੇ
वाह बड़े भाई वाह, बंदे तो बड़े देखे आ पर तेरे अर्गा बंदा च पहली बार देखे आ। ओए भौंकना बंद कर ओए, ओए तेरी हिम्मत नहीं पई मेरे घर पैर पाउण दी। तू जानदा है, ओए तू जानदा तू की गल कर रहा है? मैं जानदा, चंगी तरह जानदा कि मैं एक अजिहे बंदे नाल गल कर रहा जिहड़ा अपने स्वार्थ लई कुछ भी कर सकदा है, अपनी झूठी हैंकड़ वास्ते किसी की भी जिंदगी तबाह कर सकदा। ओए भौंकना बंद कर भीमिया, जे चंगी चाहना ना दबा जा इत्थों, नहीं मेरा नंबर एको नहीं होना। की कर लेगा वड्डे भाई, वध तो वध जानू ही मार देगा ना। मैं मौत तो नहीं डरता, मौत तो डरदा होएगा तू। हिम्मत है तो चला गोली। मेरा मर तो उस देर ही हो गया सी जब तू मैनू झूठे केस पता के जेल भेजता सी। मैनू अज भी याद है जब तू बेबे बापू के मरण तो बाद मैनू अपनी औलाद नालों भी वध के पालिया सी। मैनू याद है भाई जदों निक्के हुंदे ते एक बार मैं बीमार होया सी ते तू मैनू मोढ़िआं ते चक के भज के शहरों दवाई दवा के लिया सी ते सारी रात मैनू सराहणे कोल बैठ के रब कोलों सुखा सुखदा रहा सी। मैनू वो भी दिन याद है वीरे जब तू मेरी उंगल फड़ के स्कूल छड के आउंदा सी। मैं उस दिन नू भी किवें भुल सकदा जब तू मरदे होए बेबे बापू नू वचन दिता सी कि तू मैनू अपनी औलाद नालों भी वध के पालेगा। गवाच गया मेरा वह भी जेड़ा मेरे कंडा चुभण ते भी ताहा मार मार के रोन लग पैंदा सी। कित्थे गया वह मेरा वीर जेड़ा मेरी एक ख्वाहिश ते भी अपनी जान देण नूं तैयार रहिंदा सी। कित्थे गया वह मेरा वीर, कित्थे गया वह मेरा वीर। बस भी मैं बस वो जालमा क्यों मेरे सीने नूं पछना होण लग्या? जे अपना भाई कह रहा है ना मेरी एक करण लगदा वीर भाई। भाई आ तां तू बिल्कुल ठीक सोचिया, फिर इदा करदा मैं सगना वास्ते लड्डू ते होर समान ले आउणा। ठीक है, ते तू अपने जिहड़े खास खास बंदे आ ना उहनां नूं बुला ला। ठीक है, चलिए बाबा। हां ठीक है, चंगा जी, चंगा जी, धन्यवाद। मैनूं तां बेबे कोई गड़बड़ लगदी है, मैं हुणी जांदा। ध्यान ना जाए पुत्त। बड़ी होशियार है मेरी भैन, गल नूं बड़ी जल्दी कैच कर लेनी है। तू बिल्कुल ठीक समझा, धोखा धोखा। वीरे मैनू तेरे कोई उम्मीद नहीं सी कि तू मेरा धोखा करेगा। मैं जा रही हूँ मम्मी को। रुक जा,
ਐਵੇਂ ਤੋਤੇ ਵਾਂਗੂ ਟੈਂ ਟੈਂ ਨਾ ਕਰੀ ਜਾ। ਜੇ ਚੰਗੀ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਖੜੀ ਰਹੋ। ਤੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦੀ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਗੋਲੀ ਮਾਰ ਲੱਗਿਆ ਢਿੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਵਿੱਕੀ, ਲਾਲੀ, ਵਿੱਕੀ, ਵਿੱਕੀ, ਓਏ ਆ ਗਿਆ ਮੇਰਿਆ ਦੁਸ਼ਮਣਾ, ਆ ਜਾ, ਅੱਜ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਲਵਾਉਣਾ ਸ਼ੁਹਾਰਾ। ਓਏ ਮੈਨੂੰ ਤੇ ਪੂਰੀ ਉਮੀਦ ਸੀ ਕਿ ਤੂੰ ਜ਼ਰੂਰ ਆਏਗਾ। ਓ ਸਿਆਣੇ ਐਵੇਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਜਦੋਂ ਬੰਦੇ ਦੀ ਮੌਤ ਆਉਂਦੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਉਹ ਆਪਣੇ ਆਪ ਚੱਲ ਕੇ ਆਉਂਦਾ ਹੈ। ਓਏ ਜੇ ਚੰਗੀ ਚਾਹੁੰਦਾ ਨਾ ਤਾਂ ਲਾਲੀ ਨੂੰ ਮੇਰੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਦੇ, ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਨਾਲੋਂ ਬੁਰਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। ਓਏ ਬੁਰਾ ਭਲਾ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਧਰਮਰਾਜ ਕੋਲ ਸੋਚੀ। ਬੋਲੋ ਭੱਟਿਆ ਸੂਰਮਿਆਂ, ਆਇਆ ਸਾਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰਨ? ਨਾ ਵਿੱਕੀ, ਨਾ ਨਾ ਮੇਰੇ ਪੁੱਤ, ਨਾ। ਉਹ ਚੁੱਪ ਕਰ ਬੁੜਿਆ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਥੁੱਕ ਕੇ ਚੱਟਦਾ ਫਿਰਾਂ ਤੇ ਦੁਸ਼ਮਣਾਂ ਨੂੰ ਆਪਣਾ ਬਣਾਉਂਦਾ ਫਿਰਾਂ। ਜੇ ਚੰਗੀ ਚਾਹੁੰਦਾ ਤੇ ਮੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਤੋਂ ਪਰੇ ਹੋ ਜਾ, ਨਹੀਂ ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਤੇਰੀ ਮੜੀ ਵੀ ਇੱਥੇ ਹੀ ਬਣਾ ਦੂੰ। ਮੇਰੇ ਗੋਲੀ ਮਾਰੇਗਾ, ਗੋਲੀ ਮਾਰੇਗਾ, ਆਪਣੇ ਪਿਓ ਦੇ ਗੋਲੀ ਮਾਰੇਗਾ, ਆਪਣੇ ਪਿਓ ਨੂੰ ਮਾਰੇਗਾ, ਹੈਂ, ਗੋਲੀ ਮਾਰੇਗਾ, ਆਪਣੇ ਪਿਓ ਦੇ ਗੋਲੀ ਮਾਰੇਗਾ, ਮਾਰ ਗੋਲੀ, ਮਾਰ ਗੋਲੀ। Ha ha ha.